हमनी में से कितना सारा व्यक्ति ऐसा रहेला जब कहला, एक समय रहे परमेश्वर मोके चंगा कर रहे, एक समय रहे परमेश्वर मोर फैमिली के चंगा कर रहे, एक समय रहे परमेश्वर मोके उठाए रहे, एक समय रहे परमेश्वर मोर संगे संगे चलोत रहे। हमनी में से कितना सारा व्यक्ति इस प्रकार से कहेला। प्रियो, मैं आज मैं तुनी के बताए चाहो ना, जब मैं प्रेयर करत रहो तो परमेश्वर मोर से, प्रभु कर आत्मा मोर से बात करलाक और मैं इस बातों के वीडियोस बनाए कर मोके अगुवाई होलक और मैं वीडियो बनात हो। प्रियो, मैं बताए चाहो ना कि यदि परमेश्वर हमीन के कायल उठाए रहे तो आज भी परमेश्वर उठाए कर क्षमता रखेला। यदि परमेश्वर हमीन के कायल चंगा कर रहे तो आज भी परमेश्वर आज भी हमीन के चंगा करे कर क्षमता रखेला। प्रियो, परमेश्वर कर शक्ति कोनो दिनो कमती नहीं होएला। यीशु कर पावर कोनो दिनो कमती नहीं होएला। कमती होएला हमार विश्वास, हमार प्रेयर कर प्रेयर टाइम कमती हो जाएला, हमार फास्टिंग का टाइम कमती हो जाएला और हम इस प्रकार से बातें करेला कि एक समय रहे परमेश्वर मोके चंगा कर रहे, एक समय रहे परमेश्वर हम इनके उठाए रहे। प्रियो, मैं बताए चाहो ना, कायल हो सकल तो जीरो रहिस, कायल हो सकल तो तोर कोनो भी तक नहीं रहे, लेकिन परमेश्वर तो के जीरो से आज बहुत सारे जगह में मिनिस्ट्री देलाक, सेवकाई देलाक। बहुत सारे जगह में परमेश्वर तो के कायल उठाए रहे। सो आज हो सकल तो फिर से उस जगह में पूछ चुकीस, लेकिन तो ही सोचतीस आपका परमेश्वर मोके उठाई, तो इस प्रकार से बातें करो कि एक समय रहे परमेश्वर मोके चंगा कर रहे, एक समय रहे परमेश्वर मोके उठाए रहे के तो बातें करो। लेकिन बाइबल बताएला कि परमेश्वर कायल जो रहे, परसों जो रहे, आज भी हुए के। प्रियो, परमेश्वर अगर वो तोके कायल उठाए रहे, कायल चंगा कर रहे, तो परमेश्वर आज भी तोके चंगा करे सकेल, आज भी तोके उठाए सकेल। बाइबल कर अंदर में एक व्यक्ति रहे जिकर नाम रहे जकरिया। हम जखन लूका कर किताब के देखिला, लूका कर एक अध्याय के पढ़िला, उस जगह में हमें देखे सकिला जकीरिया कैसन धार्मिक व्यक्ति रहे, कैसन परमेश्वर का मार्ग में चले वाला व्यक्ति रहे। लेकिन बाइबल बताएला कि जकरिया कर कोनो भी बेटा बेटी कुछ भी नहीं रहे, कोई संतान रही नहीं रहे। ओकर पत्नी बांझ रहे और बुजुर्ग हो चुकी रहे। लेकिन बाइबल बताला, एक दिन जब जकरिया परमेश्वर कर भवन में रहे और ओकर भवन में परमेश्वर का स्वर्ग दूत प्रकट होवेला और कहेला, मैं जिब्रेल है को और मैं कहूँ ना कि तोर पत्नी किस प्रकार से गर्भवती हुई और कैसन छुआ जन्म देवी के गुड न्यूज जब जकरिया के बताएला, तो उस समय में जकरिया कहे लागेला, ई कैसन होवे सकी के जकरिया कह सकेला और कहे लागेला। और उस समय स्वर्गदूत का करेला, परमेश्वर का करेला, जकरिया के गूंगा बनाए देवेला। कहेला कि जब तक ना तोए का करबे, जब तक ना तोर पत्नी छुआ जन्म नहीं देवी, तब तक तोए बोले नहीं सकबे। और हमें बाइबल में देखी होले, इस प्रकार से देखे भी सकीला कि जब तक ना छुआ जन्म नहीं हो जाएला, तब तक जकरिया बात भी नहीं करे सकेला। प्रियो, मैं इस वचन से ई बातों के बताए चाहना कि आज परमेश्वर कमजोर ना लगे। परमेश्वर कल भी हम इनके चंगा कर रहे, आज भी करे सकेल। परमेश्वर हम इनके कायल भी उठाए रहे, आज भी परमेश्वर उठाए सकेल। कायल परमेश्वर हम इनके चलाए रहे तो आज भी परमेश्वर हम इनके चलाए सकेला। कमजोर के हमें नहीं की हमार विश्वास के, हमार प्रार्थना टाइम घट चुई के, हमार फास्टिंग जीवन घट चुई के, वचन कर ऊपर ऊपर से भरोसा हट चुई के। से लगिन आज हमीन बहाना बनाए देविला कि आज कायल परमेश्वर उठाए रहे, कायल परमेश्वर कर रहे, कायल परमेश्वर हो रहे। प्रियो, मैं बताए चाहना, कायल कर परमेश्वर कायल जो भी करलाक, आज भी परमेश्वर क्षमता रखेला तोके उठाए के ले, तोके चंगा करे के ले, तोके फिर से नया लेवल देवे के ले। परमेश्वर आज भी क्षमता रहेला। बाइबल कर अंदर में जकरिया कर विषय में मैं बता लो, ओकर जब तक ना वो अगर गूंगा नहीं होता, परमेश्वर अगर ओकर मुंह के बंद नहीं करता, शायद वो बाहर जाके किस प्रकार से कहता, पता है? वो कहता, किस प्रकार से छुआ जन्म नहीं हुई, कैसन ऐसन हो सकेल, ये बुजुर्ग हो चुके, क्योंकि वो बहुत सारा बहाना कर सकता। लेकिन बाइबल बताएला कि जब तक छुआ जन्म नहीं होला, तब तक जकरिया से गूंगा रहे। प्रियो, परमेश्वर यदि एक साल आगे तो के उठाए रहे, आज भी परमेश्वर तो के उठाए सकेल। यदि परमेश्वर एक साल आगे तो के चंगा कर रहे तो आज भी परमेश्वर तो के चंगा करे सकेल। परमेश्वर कर पावर कभी भी कमती नहीं होएला। परमेश्वर का सामर्थ कभी भी कमती नहीं होएला। परमेश्वर पावरफुल परमेश्वर के, वो सामर्थ्य परमेश्वर के, वो आंधी और तूफान के रोके वाला परमेश्वर के हो एक सकेल। तोर जीवन में भी तो किसी भी प्रकार कर कमजोरी आज भी फील करो थीस और तो सोचो थीस एक समय रहे परमेश्वर कह रहे, नहीं, आज भी परमेश्वर करे खोला है। बस विश्वास कर, फास्टिंग कर, प्रार्थना कर और परमेश्वर के ऊपर भरोसा कर और ओकर वचन के पैर के वचन कर ऊपर भरोसा कर। धन्यवाद। प्रभु इस मैसेज कर द्वारा हर एक व्यक्ति के आशीष देव। God bless you. जय मसीह की।